शीत मासे गाजर बहुत परिमाण रे मिलसी से आम आज तैयारी करमा गाजर हलुआ। गाजर हलुआ के मुझे बहुत सहज आ कम जिनिस रे बनैछे। हेलो फ्रेंड्स, नमस्कार, जुहार। आपण को आपणकर यूट्यूब चैनल संध्या संबलपुरी किचन रे बहुत बहुत स्वागत। तो लेट नहीं करी चलन देखमा आम गाजर हलुआ। इने में नहीं 300 ग्राम गाजर के मैं भल कर धोई देछे आ तार परे तार छाली के मैं अलगे देछे। इने में जेन आमर घर मन के थी ग्रेटर है, ग्रेटर रे गाजर के कुटी छे। गाजर के कुला बेले आपण माने सबले से बड़ कोणा थी आरु कुटबे। गाजर के आमे पहला घी रे भाजमा, सेथिले गिरी में कढ़ाई रे 2 चम्मच गाय घी देछे। 2 चम्मच में ने गाय घी देछे। गाय घी देले आमर गाजर हलुआटा बहुत टेस्ट लागसी आ सेति बहुत बढ़िया बास्ना भी बाहरसी। मुई घरे निजे ई घी के तैयारी करिछे। आपण माने भी सेंता निजर घरर घी के ही व्यवहार करबे। जदि आपणकर पाखे निजर घरर तैयारी घी नहीं थिबा बेले बाहरु आपण भल क्वालिटी रो घी आनी करी व्यवहार करबे। घी गरम हो गला परे तार उपरे मुई कुरी थिबार गाजर के दे देबी आ ताके सबु बेले एंता चामच रे हलातेल जीबी। मुई आशा करछि आपण मान को वीडियो जरूर भल लागबा। आपण माने वीडियो के स्किप नहीं करी शेष जा देखुन। इने में गुरस नहीं छे आधा केजी गुरस के मुई गैस रो आरो साइड रे बसई देबी आ सेटा लो फ्लेम रे बसई थिबी जेंटा कि धीरे धीरे करी अंटुथबा। आमर गाजर टिके सिझी आसला न सेते बेले आमे इथि आउ थरे 1 चम्मच गाय घी दे देमा आ ताके भल करी घाटमा। मुई गाजर हलुआ के कढ़ाई रे बनौछे। आपण माने चाहले कुकर रे बनाबे बेले भी हेबा। कुकर रे बनाला बेले बहुत जल्दी बनी जायसी। गाजर आमर सिझी आसला न इने में नहीं छे 100 ग्राम चीनी के दे देबी आ फिर घाटी देबी। चीनी देला परे आमर गाजर रू फिर पानी बाहरबा। फिर मैं ताके ढक्कन लगे करी 5 मिनट फिर बसे देबी। गाजर रे मैं फिर खापने लगे करी ताके एंता मझी रे लो फ्लेम रे मैं बसे देबी। इने में काजू आ बादाम के छोट छोट खंड करी काटी देछे आउ गाजर रो हलुआ ऊपर दे देबी आ ताके भल करी मिसे देमा। आपण मानकर घरे जदि नड़िया किसमिस भी थिबा बेले आपण माने सेटा भी देई पारबे। सेटा भी देले गाजर रो हलुआ बेसी भल लागबा। आमर देखुन गुरस पूरा अंटी जाइछे, अधा ही जाइछे। आमे इने सब गुरस के ढाले देमा। आपण माने चाहले इने मिल्क पाउडर किंबा खुआर भी व्यवहार करि पारबे। हलुआ के आमे पूरा सुखा तक रखमा। एछन में इने गुटे गिना रे हलुआ के बाहर कर नैछे आ सजे देछे। आपणकर घरे केनता गाजर हलुआ बनासन आपण माने कमेंट रे लिखबे। वीडियो भल लागले लाइक करबे। चैनल रे जदि नुआ देखुछन ताहेले सब्सक्राइब करबा के नै भूलबे। तार पाखे थिबा घंटी के टिके बजाय देबे। नमस्कार।